ओम शांति। अॼु मिले तारीख़ है 2/10/2005। अॼु मिठा मिठा बाप दादा चवनि था मीठी मीठी ॿार सभिनि खां मिठो अक्षर आहे बाबा। तव्हांजे मुख सां सदैव बाबा बाबा निकिरंदो रहे। सभिनि खे शिव बाबा जो परिचय ॾींदा रहो। प्रश्न: सतयुग में कोई मनुष्य त छा जानवर भी रोगी न थींदा आहिनि, छो? शुद्ध संगम युग ते बाबा सभी आत्माउनि जो बेहद जी सृष्टि जो अहिड़ो ऑपरेशन करे ॾींदो आहे जो रोग जो नाम निशान न रहंदो आहे। बाबा आहिनि अविनाशी सर्जन। हाणे जो सॼी सृष्टि रोगी आहे, हिन सृष्टि ते पोइ दुख जो नाम निशान न हूंदो। हितां जे दुख सां बचण लाइ ॾाढो बहादुर ठहिणो आहे। गीता तव्हांखे पाए करे जहान पाए छॾियो। ओम शांति। डबल भी चई सघंदा आहिनि, डबल ओम शांति। आत्मा पंहिंजो परिचय ॾिए थी, मां आत्मा शांत स्वरूप आहियां। असांजो निवास स्थान शांति धाम आहे ऐं असां बाबा जी असां संतान आहियूं। सभी आत्मायूं ओम चईंदियूं आहिनि। हुते असां सभु बाबा आहियूं। पोइ हिते असां भाउ भेण ठहींदा आहियूं। हाणे भाउ भेणनि जो नातो शुरू थींदो आहे न। बाप सम्झाईंदा आहिनि असांजो सभु ॿार आहिनि। ब्रह्मा जी बि तव्हां संतान आहियो, इन करे भाउ भेण थी वियो। तव्हांजो ॿियो कोई संबंध न आहे। प्रजापिता ब्रह्मा जी संतान ब्रह्म कुमार कुमारियूं पुराणी दुनिया खे चेंज करण हिन समय ही ईंदा आहिनि। बाप ब्रह्मा द्वारा ही पोइ नई सृष्टि रचंदा आहिनि। ब्रह्मा सां बि संबंध आहे न। युक्ति बि केतिरी सुठी आहे। सभु ब्रह्म कुमार कुमारियूं आहिनि। पंहिंजी खे आत्मा सम्झी बाप खे यादि करिणो आहे ऐं पंहिंजी खे भाउ भेण सम्झणो आहे। क्रिमिनल आई न रहणी आहे। हिते त कुमार कुमारियूं जीअं जीअं वॾा थींदा वेंदा आहिनि त अखियूं क्रिमिनल थींदी वेंदियूं आहिनि। पोइ क्रिमिनल एक्ट करे वठंदा आहिनि। क्रिमिनल एक्ट थींदी आहे रावण राज्य में। सतयुग में क्रिमिनल एक्ट थींदी न आहे। क्रिमिनल अक्षर ई न हूंदो। क्रिमिनल एक्ट थींदी आहे रावण राज्य में। सतयुग में क्रिमिनल एक्ट थींदी न आहे। क्रिमिनल अक्षर ई न हूंदो आहे। हिते त क्रिमिनल एक्ट ॾाढी आहे। मतिलबु हर हिकु ॻाल्हि में माण्हू सोचे कि मूंखे क्रिमिनल में न वञिणो आहे, मूंखे विकार बुराइनि में न वञिणो आहे, मां पढ़ाई थी करां। पर अॼुकल्ह त स्कूलनि में बि ख़राबी आहे। ट्यूशननि में टीचर बि कॾहिं कॾहिं ग़लति दृष्टि छॾे आहे। माउ पीउ भाउ भेण कोई संबंध ई शुद्ध न आहे। कंहिं कम में सेफ्टी न आहे। माण्हू सोचे मूंखे इन्हनि में ॻाल्हियुनि में न फसणो आहे, मां ईअं थी करां, पर हुते बि ईअं गंदगी न। हर जॻह गंदगी आहे न। माउ पीउ सां बि कॾहिं कॾहिं पीउ जी गंदी दृष्टि, कॾहिं भाउ भेणनि जी गंदी दृष्टि, कॾहिं माउ जी गंदी दृष्टि। मतिलबु इंसानु वञे त वञे काॾे, है न। त अहिड़ी दुनिया में क्रिमिनैलिटी, नंढे ॿारनि जे प्रति बि माण्हुनि जी गंदी दृष्टि, है न। त इंसानु करे त करे छा, जेको हिननि ॻाल्हियुनि में नथो वञणु चाहे। माण्हू सोचे मां टिकाणे मंदरु वञा, हुते बि माण्हुनि जी नज़र गंदी पइजी वेंदी आहे। त हर जॻह गंदगी आहे न। त अहिड़ी गंदी दुनिया में त भॻवान जे साथ ई रहो त सुठो आहे। क्रिमिनल एक्ट थींदी आहे रावण राज्य में। सतयुग में क्रिमिनल एक्ट थींदी न आहे। क्रिमिनल अक्षर ई न हूंदो आहे। हिते त क्रिमिनल एक्ट ॾाढी आहे। उन्हनि जे लाइ पोइ कोर्ट आदि बि आहे। हुते कोर्ट आदि हूंदो न आहे। वंडर आहे न जेल, न पुलिस, न चोर आदि हूंदा आहिनि। इहे सभु दुख जी ॻाल्हियूं आहिनि जो हिते रहनि थियूं, है न। इहे सभु दुख जी ॻाल्हियूं आहिनि जो हिते थियनि थियूं। इन करे ॿारनि खे सम्झाइबो आहे इहे त खेल आहे सुख दुख जो।
हार जीत जो इनखे तव्हां बि सम्झंदा आहियो। ॻायल बि आहे न, माया ते हारे हार हा, माया ते जीते जीत। बाप अची करे अधु कलप जे लाइ जीत पाराईंदा, पोइ अधु कलप हारणो पवंदो आहे। ये कोई नई ॻाल्हि न आहे, ये त साधारण पाई पैसे जो खेल आहे न। पोइ तव्हां मूंखे यादि कंदा आहियो, पंहिंजो राज्य भाग्य अधु कलप जे लाइ वठंदा आहियो। न रावण राज्य में मूंखे भुलिजी वेंदा आहिनि। रावण दुश्मन आहे न, हुनखे हर वर्ष भारतवासी जलाईंदा आहिनि। जंहिं देश में ॾाढा भारतवासी हूंदा हुते बि जलाईंदा आहिनि। चईंदा उहो भारतवासियुनि जे धर्म, इहो भारतवासियुनि जे धर्म जो उत्सव आहे, दशहरो मल्हाईंदा आहिनि। त ॿारनि खे सम्झाइणो आहे उहो हद जी ॻाल्हियूं। रावण राज्य त हाणे सॼी विश्व ते आहे, सिर्फ़ु लंका ते न आहे, विश्व त ॾाढी वॾी आहे न। बाबा सम्झाईंदा आहिनि इहा सृष्टि सॼी सागर ते बीठी आहे। मनुष्य चईंदा आहिनि हेठि हिकु बैल व गऊ आहे, जंहिंजे सींग ते सृष्टि खड़ी आहे। पोइ थकिजी पवंदो आहे त बदिलंदो आहे। हाणे इहा ॻाल्हि त आहे न, हा न। ॾिसो, बाबा जी मुरली कोई पढ़े त स्कूलनि वारे स्टूडेंट्स खां बि होशियारु थी वञे, हा न। स्कूलनि में माण्हू पढ़े थो, लेकिन घर में अची पोइ उन्हनि खे ईअं सेखारीनि था, इहे कथायूं, इहे कहानियूं ॾेखारींदा। छा फ़ाइदो पढ़ाई पढ़ण जो, है न। जॾहिं हिकु पृथ्वी सागर ते, सृष्टि सॼी सागर ते बीठी आहे, पोइ हेठां बैल काथां ईंदो। मतिलबु हिकु तरफ़ ॿारनि खे माण्हू साइंस पढ़ाए थो, उअं ई पोइ धर्म में इहे सेखारींदा। मतिलबु ॿ नाव में पेर खणी हले, ऐं उहा अगरि पंहिंजे धर्म जे हिसाब सां न मञे त माण्हू चईंदा इहे हिंदू न आहे, इहे अंग्रेज आहे। मतिलबु ॿारनि जी छा हालति थी वई आहे इन करे, है न। स्कूलनि में पढ़ाईंदा भई सूर्य चांद ईअं प्लैनेट्स आहिनि, इहे स्टार आहे, ईअं आहे। ऐं घर अची ॿुधाईंदा भई चंद्र ग्रहण आहे, चल अॼु चंद्र खे अर्घ ॾियो, चंद्र भॻवानु आहे, सूर्य भॻवानु आहे। मतिलबु ॿारनि जी ॾिसो केॾा था पैसा वेस्ट था करो स्कूलनि में। पोइ अगरि ॿारु चए न सूर्य त हिकु भई चांद सूर्य त इहे सभु त ग्रह तारा आहिनि, ईअं आहिनि, असांखे स्कूल में सेखारींदा आहिनि। चईंदा आहिनि तूं असांजे धर्म जे हिसाब सां नथो हले। त मतिलबु ॿारनि जी हालति केॾी ख़राबु आहे, है न। न त उहे हेॾे था वञी सघनि, न हेॾे था वञी सघनि। त बाबा अची करे असांखे ॿुधाईंदा आहिनि कि सूर्य चांद तारा त बत्ती आहिनि। उहो त चईंदा ग्रह आहिनि, तारो आहे, अलाए छा छा आहे। उहो चईंदो सूर्य भॻवानु, चंद्र भॻवानु। अलॻि कहानियूं, हर ग्रह जे लाइ अलॻि कहानियूं, राहु केतु। ऐं स्कूलनि में छा पढ़ंदा आहिनि, घर में छा पढ़ंदा आहिनि। मतिलबु पोइ धर्म जे हिसाब सां बि कोई न हले त बेकार आहे न दुनिया में ई सभु। बाबा त असांखे केॾो सहज रीति सां ॿुधाईंदा आहिनि। इन करे त सभु स्कूलनि में बाबा जी मुरली पढ़ायो, 4 पेजनि जी, सभु होशियारु थी वेंदा। बाबा चईंदा आहिनि कि पृथ्वी त पाणी ते बीठी आहे न, सृष्टि त सागर ते खड़ी आहे, बैल काथां अची वियो। पृथ्वी त पाणी ते बीठी आहे, चारों तरफ़ पानी ई पानी आहे न। ॾिसो त हाणे सॼी दुनिया में रावण आहे, पोइ राम राज्य अथवा ईश्वर राज्य स्थापना करणु बाबा खे अचिणो पवंदो। सिर्फ़ु ईश्वर चइण सां बि चई ॾींदा, ईश्वर त सर्वशक्तिवान आहे, सभु कुझु करे सघंदा, फालतू महिमा थींदी आहे, एतिरो लव न रहंदो आहे हिते। ईश्वर खे बाप चईंदा आहिनि। बाप चइण सां वरसो मिली वेंदो आहे, है न। हिते असां ईश्वर खे बाबा सम्झायूं, बाबा चइण सां ई त वरसो मिलंदो न, है न। बाबा चइण सां नज़दीक पनो बि ईंदो आहे। त बाबा चई ॾींदा आहिनि
बाबा चवण सां ईश्वर खे पाप चइणो आहे। बाबा चवण सां वरसो मिलण जी ॻाल्हि थी वेंदी आहे। शिव बाबा चवंदा आहिनि असांजो बाबा बाबा, असांखे बाबा बाबा चइणो खपे। ईश्वर व प्रभु अथवा आदि अक्षर भुलिजी वञणो खपे। बाबा चवंदा आहिनि मामिकम यादि करो। प्रदर्शनी आदि में बि जॾहिं सम्झाईंदा आहियो त घड़ी घड़ी शिव बाबा जो परिचय ॾियो। शिव बाबा हिकु ओचिते ओच आहे जंहिंखे गॉड फादर चइबो आहे। बाबा अक्षर सभिनि खां मिठो आहे। शिव बाबा मुख सां निकिरंदो आहे न। मुख त मनुष्यनि जो ई हूंदो आहे, गऊ जो मुख थोरी थी सघंदो आहे। तव्हां आहियो शिव शक्ति। तव्हांजे मुख कमल सां ज्ञान अमृत निकिरंदो आहे। तव्हांजो नाम बालो करणु गऊ मुख चइबो आहे न। गंगा जे लाइ ईअं न चईंदासीं। मुख कमल सां अमृत हाणे निकिरंदो आहे। ज्ञान अमृत पीओ त विष पी न सघंदा आहियूं। अमृत पीअण सां तव्हां देवता ठहींदा आहियो। हाणे मां आयो आहे असुरनि खे देवता ठाहिणु। तव्हां हाणे दैवी संप्रदाय ठहो था। संगम युग कॾहिं कीअं थींदो आहे इहो बि कंहिंखे पतो न आहे। तव्हां ॼाणंदा आहियो असां ब्रह्मा कुमार कुमारियूं पुरुषोत्तम संगम युगी आहियूं। बाक़ी जो बि आहिनि सभु कलयुगी आहिनि। तव्हां केतिरा थोरा आहियो। झाड़ जी बि नॉलेज तव्हांखे आहे। झाड़ पहिरियों नंढो हूंदो आहे, पोइ वृद्धि खे पाईंदो आहे। केतिरा इन्वेंशन निकिरंदा आहिनि कि ॿार कमु कीअं करो, परंतु नर चाहत कुछ और, भई कुछ और ई आहे। सभिनि जी मृत्यु त थियणी आहे। हाणे फसल ॾाढी सुठी थींदी आहे। आई बरसाति केतिरो नुक़सानु करे ॾींदी आहे। नेचुरल क्लैमिटीज़ खे त कोई सम्झी न सघंदो। कोई ॻाल्हि जो ठिकानो न आहे। थोड़ी आहे। काथे फसल आहे ऐं बर्फ़ जा ओला पइजी वेंदा त केॾो नुक़सानु थी वेंदो। बारिश न पए त बि नुक़सानु। इनखे कुदरती आपदायूं चइबो आहे न। इहे त ढेर थियणियूं आहिनि। इन्हनि सां बचण लाइ ॾाढो बहादुर थियणो खपे। कोई जो ऑपरेशन थींदो आहे त कई उहो ॾिसी न सघंदा आहिनि। ॾिसंदा ई अनकॉन्शियस थी वेंदा आहिनि। हाणे हिन सॼी चीची सृष्टि जो ऑपरेशन थियणो आहे। बाबा चवंदा आहिनि मां अची करे सभिनि जो ऑपरेशन कंदो आहियां। सॼी सृष्टि रोगी आहे न। सॼी सृष्टि रोगी आहे। अविनाशी सर्जन बि बाबा जो नाम आहे। उहो सॼी विश्व जो ऑपरेशन करे ॾींदो आहे। जो पोइ विश्व में रहण वारनि खे कॾहिं दुख न थींदो आहे। कहिड़ो वॾो सर्जन आहे। आत्माउनि जो बि ऑपरेशन, बेहद सृष्टि जो बि ऑपरेशन करण वारो आहे। उते मनुष्य त छा जानवर बि रोगी न हूंदा। बाबा सम्झाईंदा आहिनि मुंहिंजा ॿिया ॿारनि जो छा पार्ट आहे। हिनखे चइबो आहे मुंहिंजो ॿारनि जो छा पार्ट आहे। हिनखे चइबो आहे रचना जे आदि मध्य अंत जो ज्ञान जो तव्हां ई वठो था। ॿारनि खे पहिरियों त ख़ुशी हुजणी खपे। अॼु सतगुरु वारा हमेशह सत ॻाल्हाइणो खपे। वापार में बि चईंदा आहिनि न सत ॻाल्हायो। ठगी जी ॻाल्हि न करो। ठगी जी ॻाल्हि न करो। पोइ बि लोभ में अची करे कोई जास्ती दाम ॿुधाए करे सौदो करे ॾींदा आहिनि। सच त कॾहिं कोई ॻाल्हाईंदो न आहे। कूड़ ई कूड़ ॻाल्हाईंदा आहिनि न।
हिन करे सत खे यादि कंदा आहिनि। चईंदा आहिनि सतनाम संग। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो बाबा जो सत्य आहे उहो ई संग हलंदा आहिनि। असां आत्मा आहिनि जेसि हाणे सत्य सां गॾु तव्हां आत्माउनि जो संग आहे त तव्हां ई साथ वेंदव न। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो शिव बाबा आयल आहिनि जंहिंखे ट्रुथ चइबो आहे। उहो असां आत्माउनि खे पवित्र ठाहे करे साथ वठी हलंदा हिकु बारी। सत्युग में ईअं न चईंदा कि राम राम संग आहे या सतनाम संग आहे, न। बाबा चईंदा आहिनि हाणे मां तव्हां ॿारनि वटि आयो आहियां, तव्हांखे नैननि ते विहारे करे वठी वेंदुमि। नैननि ते मतिलबु 3 अख। ये नैन 3 नेत्र। 3 नेत्र में बि कीअं विहारदा न, मतिलबु बाबा चईंदा न 3 अख सां ॾिसो सभई आत्मा आहियूं त असां जीअं बाबा जे नज़दीक वारी आत्मा आहियूं। त बाबा जीअं पंहिंजी नैननि बाबा जी पूरी दृष्टि पूरे विश्व ते पईंदी ऐं सभी आत्माउनि खे हिकु उल्टे वृक्ष जे रूप में बाबा वठी हलंदा त जीअं असां नज़दीक वारा हूंदासीं। त बाबा चईंदा आहिनि मां तव्हांखे पंहिंजे नैननि ते विहारे करे वठी वेंदुमि। कहिड़ो नैन? 3 नेत्र। तव्हां ॼाणंदा हिन समय बाबा आया आहिनि असां सभिनि खे साथ वठी वञण लाइ। शंकर जी बारात न आहे, ये शिव जे ॿारनि जी बारात आहे, है न। ये शिव जे ॿारनि जी बारात आहे। उहो पतियुनि जो पति बि आहे। चईंदा आहिनि तव्हां सभु ब्राइड्स आहियो, मां ब्राइड ग्रूम आहियां। तव्हां सभु आशिक़ आहियो, मां माशूक आहियां। तव्हां सभु आशिक़ आहियो, मां माशूक आहियां। माशूक हिकु ई हूंदो आहे। तव्हां अधु कल्प सां मुंहिंजे माशूक जा आशिक़ आहियो। हाणे मां आयो आहियां, सभु भक्तियूं आहिनि। भक्तनि जी रक्षा करण वारो आहे भॻवानु। आत्मा भक्ति कंदी आहे न, शरीर सां गॾु। सत्य त्रेता में भक्ति थींदी ई न आहे। भक्ति जो फल सत्युग में भोगदा आहिनि जो हाणे ॿारनि खे ॾियनि था। भक्ति जो फल सत्युग में भोगदा आहिनि जो बाबा हाणे ॾियनि था। उहो तव्हांजो माशूक आहे जो तव्हांखे साथ वठी हलंदो आहे। पोइ तव्हां पंहिंजे पुरुषार्थ अनुसार अची करे राज्य भाग्य वठंदा आहियो। इहे किथे बि लिखियलु न आहे। चईंदा आहिनि शंकर पार्वती खे अमर कथा ॿुधाई। तव्हां सभु पार्वतियूं आहियो, मां आहियां कथा ॿुधाइण वारो अमरनाथ। अमरनाथ हिकु खे ई चइबो आहे। उच बाबा उन्हनि खे त पंहिंजी देह न आहे न। चईंदा आहिनि मां अमरनाथ तव्हां ॿारनि खे अमर कथा ॿुधायां थो। शंकर पार्वती हिते काथां आया? उहो त सूक्ष्म वतन में आहिनि न, जिते सूर्य चांद जी बि रोशनी न रहंदी आहे। सत्य बाप हाणे तव्हांखे सत्य कथा ॿुधाईंदा आहिनि। बाप बग़ैर सच्ची कथा कोई ॿुधाए न सघंदो। बाप बग़ैर सच्ची कथा तव्हांखे कोई ॿुधाए न सघंदो। इहे बि सम्झंदा आहियो विनाश थियण में टाइम लॻंदो। केतिरी वॾी दुनिया आहे न हीअ। केतिरा ढेर मकान आदि किरी करे ख़तमु थी वेंदा, है न। केतिरा ढेर मकान आदि किरी करे ख़तमु थी वेंदा। अर्थक्वेक में केतिरा नुक़सान थी वेंदो आहे न, केतिरा मरदा आहिनि। बाक़ी तव्हांजो नंढो झाड़ हूंदो आहे। दिल्ली परिस्तान थी वेंदी, केतिरा मरी वेंदा। बाक़ी तव्हांजो नंढो झाड़ वञी रहंदो। केतिरा मरी वेंदा न, दिल्ली परिस्तान ठही वेंदी। हिकु ई परिस्तान में लक्ष्मी नारायण जो राज्य हलंदो आहे। केॾा वॾा वॾा महल ठहींदा हूंदा। बेहद जी जागीर मिलंदी आहे। तव्हांखे कुझु ख़र्चो न करिणो पवंदो आहे। बाबा चईंदा आहिनि इन्हनि जी लाइफ में ई केतिरो सस्तो अनाज हुयो जो सत्युग में केतिरो सस्तो हूंदो।
दिल्ली जेतिरा त हिक हिक जा घर ऐं ज़मीन आदि हूंदा, मीठी नदियुनि ते तव्हांजो राज्य हलंदो, हिक हिक खे छा न हूंदो, सदा अन्न मिलंदो रहंदो आहे। हुतां जा फल फूल बि ॾिसंदा आहियो न, केतिरा वॾा वॾा हूंदा आहिनि। तव्हां शूबी रस पी करे ईंदा आहियो, चईंदा आहियो न हुते माली आहे। हाणे माली त ज़रूरु वैकुंठ में अथवा नदी जे किनारे हूंदो न, हुते केतिरा थोरा हूंदा, काथे हाणे एतिरा करोड़, काथे सिर्फ़ु 9 लख हूंदा, ॿिया सभु कुझु तव्हांजो हूंदो। बाबा अहिड़ी राजाई ॾींदा आहिनि जो असां सां कोई छीने बि न सघे। आसमान धरती आदि सभिनि जा तव्हां मालिक थी वेंदा आहियो। गीत बि ॿारनि ॿुधो न, ईअं गीत 6-8 आहिनि जो ॿुधण सां ई ख़ुशी जो पारो चढ़ी वेंदो आहे। ॾिसो, अवस्था में कुझु गड़बड़ आहे त गीत वॼाए छॾियो, इहे ख़ुशी जा गीत आहिनि, तव्हांजो अर्थ बि ॼाणंदा आहियो। बाबा ॾाढी युक्ति बतलाईंदा आहिनि पंहिंजे खे हर्षित मुख ठाहिण जी। बाबा खे लिखंदा आहिनि, बाबा एतिरी ख़ुशी न रहंदी आहे, माया जा तूफ़ान ईंदा आहिनि। अरे माया जा तूफ़ान अचनि त तव्हां बाजो बजाए वठो। ख़ुशी जे लाइ वॾे वॾे मंदरनि जे फाटक ते बाजो बजाईंदा रहंदा आहिनि। बॉम्बे में माधव बाग में लक्ष्मी नारायण जे मंदिर में फाटक ते बाजो बजाईंदा रहंदा आहिनि। तव्हांखे चईंदा आहिनि इहे फिल्मी रिकॉर्ड छो वॼाईंदा आहियो। उन्हनि खे छा पतो इहे ड्रामा अनुसार कम में अचण जी चीज़ आहे। इन्हनि जो अर्थ त तव्हां ॿार सम्झंदा आहियो। इहे ॿुधण सां ई ख़ुशी अची वेंदी आहे, परंतु ॿार भुलिजी वेंदा आहिनि। घर में कंहिंखे ग़मी थींदी आहे त बि गीत ॿुधी करे वॾा ख़ुशि थींदा आहिनि। इहा ॾाढो वैल्यूएबल चीज़ आहे। कोई जे घर में झगड़ो हलंदो आहे, चओ भॻवान वाच्य काम आहे, शत्रु हिन ते जीत पाइण सां असां विश्व जा मालिक ठही वेंदासीं। पोइ फूलनि जी वर्षा थींदी, जय जयकार थी वेंदी, जय जयकार थी वेंदी। सोने जे फूल बरसदा। तव्हां हाणे काटन जे सोने जे फूल ठाहो था न, पोइ तव्हांजो अवतरण थींदो, फूल न बरसदा। बाबा चवनि था की तव्हां हाणे, बाबा चवनि था की उन्हनि खे चओ कि हाणे काम मां शत्रु हिन ते जीत पाईंदा त विश्व जा मालिक ठहींदा, पोइ फूलनि जी वर्षा थींदी, जय जयकार थी वेंदी, सोने जा फूल बरसदा। तव्हां हाणे काटन खां सोने जा फूल ठहो था न, मतिलबु मथां खां जो आत्मायूं ईंदियूं न, त माण्हुनि खे लॻंदा जीअं मथां खां सोने जा फूल था बरसनि। बाबा चवनि था तव्हां हाणे काटे खां सोने जो फूल ठहो था, पोइ तव्हांजो अवतरण थींदो, फूल न बरसदा, लेकिन तव्हां फूल ठही करे ईंदा आहियो। मतिलबु आत्मा एतिरी शुद्ध प्योर हूंदी जो हेठि ईंदी। मनुष्य सम्झंदा आहिनि सोने जा फूल बरसदा आहिनि। हिकु राजकुमार विलायत में वियो, हुते पार्टी ॾिनई, हुन जे लाइ सोने जा फूल ठाराईं, सभिनि जे मथां वर्षा कई, ख़ुशी जे मारे एतिरी ख़ातिरी कई, सचा सचा सोने जा ठाहिया हुयनि। बाबा हुन जी स्टेट आदि खे बि सुठी रीति ॼाणंदा आहिनि। वास्तव में तव्हां फूल ठही करे ईंदा आहियो मथां सोने जी दुनिया में। सोने जे फूल तव्हां मथां खां उतरंदा आहियो।
मतलब आत्मा जी जॾहिं प्योर थी मथे वेंदियूं त असां त बरतू हथ वेंदासीं न। त संची आत्मा त जॾहिं मथे खां हेठि ईंदी त बाबा चईंदा आहिनि हाणे असां डायमंड मिसल आहियूं, पोइ सोने मिसल थी वेंदासीं। पोइ जीअं आत्मा सोनो थी करे मथां खां ईंदी। तव्हां ॿारनि खे केतिरी लॉटरी मिले थी न, विश्व जी बादशाही। जीअं लौकिक बाप ॿारनि खे चईंदा आहिनि तव्हांजे लाइ इहे लायो आहे मां, मतिलबु तव्हांजे लाइ मां इहे वठी आयो आहियां। जीअं लौकिक बाप चईंदा आहिनि न, त ॿारनि खे केतिरी ख़ुशी थींदी आहे। त हाणे सम्झो पारलौकिक बाप चवनि था, बाबा चवनि था मां तव्हांजे लाइ बहिश्त वठी खणी करे आयो आहियां। बाबा संजे लाइ बहिश्त खणी आया आहिनि। तव्हां हुते राज्य कंदव त केतिरी ख़ुशी थियणी खपे। कोई के नंढी सौगात ॾींदा आहिनि त चईंदा आहिनि बाबा तव्हां त असांखे विश्व जी बादशाही ॾींदा आहियो, इहा सौगात छा आहे? जो सौगात ॾींदा आहिनि न त बाबा खे चईंदा आहिनि बाबा तव्हां त असांखे विश्व जी बादशाही ॾींदा आहियो, त हीअ सौगात छा आहे? त बाबा चईंदा आहिनि अरे शिव बाबा जी यादगार साथ रहंदी त शिव बाबा यादि रहंदा ऐं तव्हांखे पदम मिली वेंदा। मतिलबु शिव बाबा जी सौगात रखण जो मतिलबु आहे कि शिव बाबा यादि रहंदा त तव्हांखे पदम मिली वेंदा। अच्छा मीठी मीठी सिकिल ते ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार सत्य जे संग वापसि वञिणो आहे, इन करे सदा सचो सोनो थी करे रहणो आहे, कॾहिं बि कूड़ न ॻाल्हाइणो आहे। ॿियो आहे असां ब्रह्मा बाप जा ॿार आपस में भाउ भेण आहियूं, इन करे कोई बि क्रिमिनल एक्ट न हुजणी खपे। भाउ भाउ भेणनि जे सवाइ ॿियो कोई संबंध जो भान बि न रहे। वरदाना यादि जे बल सां पंहिंजे व ॿियनि जी श्रेष्ठ पुरुषार्थ जी गतिविधि खे ॼाणण वारा मास्टर त्रिकालदर्शी ठहो। जीअं साइंस वारा पृथ्वी खां स्पेस में वञण वारनि जी हर गतिविधि खे ॼाणे सघंदा आहिनि। इहे त त्रिकालदर्शी ॿार साइलेंस अर्थात यादि जे बल सां पंहिंजी व ॿियनि जी श्रेष्ठ पुरुषार्थ व स्थिति जी गतिविधि खे स्पष्ट ॼाणे सघंदा आहियूं। शांति जी शक्ति सां बाबा जी यादि सां असां पंहिंजे व ॿियनि जी श्रेष्ठ पुरुषार्थ व स्थिति जी गतिविधि खे स्पष्ट ॼाणे सघंदा आहियूं। इन करे कॾहिं बि अगरि तव्हांखे मन में कोई अहिड़ो वहिड़ो संकल्प अचे या कोई अहिड़ो सिचुएशन लॻे त मन खे शांत करे छॾियो। मन शांत हूंदो त यथार्थ टचिंग थींदी ऐं असां कर्म करे सघंदासीं। दिव्य बुद्धि ठहिण सां यादि जी शुद्ध संकल्प में सिद्ध थियण सां त्रिकालदर्शी भव जो वरदान प्राप्त थी वेंदो आहे। दिव्य बुद्धि ठहिण सां यादि जी शुद्ध संकल्प सां त्रिकालदर्शी ठहिण जो वरदान मिली वेंदो आहे। ऐं नए नए प्लान्स प्रैक्टिकल में लाइण जे लाइ स्वतः ई इमर्ज थी वेंदा आहिनि। ऐं असांखे नया नया प्लान्स प्रैक्टिकल में लाइण जे लाइ स्वतः ई इमर्ज थींदा वेंदा आहिनि। दिव्य बुद्धि ऐं यादि जे बल सां यादि जी शुद्ध संकल्प में सिद्ध थियण सां त्रिकालदर्शी बि थी वेंदासीं ऐं नया नया प्लान्स प्रैक्टिकल में लाइण लाइ स्वतः इमर्ज बि थींदा। स्लोगन आहे सर्व जे सहयोगी ठहो त स्नेह स्वतः प्राप्त थींदो आहे। अव्यक्त इशारो कोई बि ईअं न चई सघंदो कि असांखे त सेवा जो चांस ई न आहे।
कोई ॻाल्हाए न सघे त मन सां वायुमंडल सां सुख जी वृत्ति सुखमय स्थिति सां सेवा करो। तबियत ठीकु न आहे त घर में वेही भी सहयोगी ठहो। सिर्फ़ मनसा में शुद्ध संकल्पन जो स्टॉक जमा करो। शुभ भावनाउनि सां संपन्न ठहो। तबियत ठीकु न आहे त घर वेठे भी सहयोगी ठहो। सिर्फ मनसा में शुद्ध संकल्पन जो स्टॉक जमा करो। शुभ भावनाउनि सां संपन्न ठहो। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।